पहिले से दूर सनराइज रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। पहिले से एगो लड़की रहे मरत प्यार हमरा से कहर, प्यार हमरा से एगो लड़की रहे मरत प्यार हमरा से करत। उ तो पहिले से हमारा कांटेक्ट में रहे, लड़की पर वीडियो बनावे में, लड़की पर वीडियो बनावे में पहिले से सेट रहे, लड़की पर वीडियो बनावे में पहिले से सेट रहे। करत रहे हरदम हमरा वीडियो के लाइक, लिखी के कमेंट भेजे बेबी लुकिंग नाइस, बेबी लुकिंग नाइस, बेबी लुकिंग नाइस। एहो करत रहे हरदम हमरा वीडियो के लाइक, लिखी के कमेंट भेजे बेबी लुकिंग नाइस। हरदम ऑनलाइन रहे बात केहू के न सहे, हरदम ऑनलाइन रहे बात केहू के न सहे। बंद आईडी जब देखे तो अपसेट रहे, एहो लाइकी पर वीडियो बनावे में, लाइकी पर वीडियो बनावे में पहिले से सेट रहे, लाइकी पर वीडियो बनावे में पहिले से सेट रहे। सनराइज रिकॉर्डिंग स्टूडियो पटना। लाइकी फॉलोवर के कमी ना बुझाला, देखी जब हॉट फिगर कुछो ना सुहाला, एहो लाइकी फॉलोवर के कमी ना बुझाला, देखी जब हॉट फिगर कुछो ना सुहाला। अखिलेश देखी देखी जरे हरदम फेरा में रहे, अखिलेश देखी देखी जरे हरदम फेरा में रहे। रोशन अशोक से मिले खातिर डेट पर रहे, लाइकी पर वीडियो बनावे में, लाइकी पर वीडियो बनावे में पहिले से सेट रहे, वीगो पर वीडियो बनावे में पहिले से सेट रहे। सनराइज रिकॉर्डिंग स्टूडियो पटना।